बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु असां जेको आहे सो पढ़ंदासीं इमेज फॉर्मेट बाय प्लेन मिरर। तस्वीर जेको आहे सो ठहणु प्लेन मिरर ते जेको यानी शीशो हुजे उन ते जेको आहे सो तस्वीर कीअं थी ठहे इहो असां जेको आहे सो पढ़ंदासीं। मिरर आर एक्सट्रीमली गुड रिफ्लेक्टर बिकॉज दे आर वेरी स्मूथ एंड शाइनी। मिरर जेको आहे सो शीशो सिंधीअ में या आईनो ॿई जेको आहे सो हुनखे चवंदा आहियूं, छाकाणि त उन में रोशनी जेको आहे सो रिफ्लेक्ट मिंट थींदी आहे, स्मूथ हूंदो आहे ऐं शाइनी हूंदो आहे, चिमकंदड़ हूंदो आहे, लसो हूंदो आहे ऐं चिमकंदड़ हूंदो आहे। If the reflecting surface of the mirror is flat, then we call this type of mirror is plane mirror। जेकॾहिं रिफ्लेक्ट जेको आहे छा थिए, फ्लैट थिए रोशनी यानी टकराइजे बि ऐं जेके रेज़ अचनि था टकराइजी मोटी वञनि उन्हनि में सेम एंगल ठहे त पोइ असां उनखे छा चवंदासीं, प्लेन मिरर आहे। लाइट ऑलवेज हैज़ रेगुलर रिफ्लेक्शंस ऑन प्लेन मिरर। लाइट जेको आहे सो रेगुलर इमेज ठाहे थी, यानी माना तस्वीर ठाहे थी, उन ते सही तरीक़े सां तस्वीर ठाहे थी। जेको लसो सरफेस आहे यानी शीशो आहे त उन ते जेको आहे सो छा थी थिए, लाइट जी एंगल बि उहा थी ठहे, इंसीडेंट एंगल बि उहा थी ठहे ऐं जेको आहे सो जेका टकराइजी जेका रोशनी मोटी थी वञे उन में एंगल हिकु जेतिरी ठहे थी, इन जे करे तस्वीर बि सही थी अचे। We see images in a plane mirror when light rays from object are reflected by the mirror into our eyes। असां जेको आहे सो ॾिसी सघूं था, इमेज तस्वीर ॾिसी सघूं था प्लेन मिरर ते, शीशे ते, आईने ते, छाजे करे त रोशनी जेको आहे सो टकराइजी मोटी साॻी एंगल ते वञे थी। इन फिगर नंबर 10.11 फिगर नंबर में 10.11 में जेको आहे सो इहो ॾेखारे थो त कीअं जेको आहे सो असांजी तस्वीर ठहे थी। शोन हाउ बाय रिफ्लेक्टिंग प्लेन मिरर द इमेज इज स्टैंडिंग फ्रंट ऑफ द प्लेन मिरर। प्लेन मिरर में जेको हिकु शख़्स बीठो आहे, हे ऑब्जेक्ट बीठो आहे, उनजी जेको आहे सो वरी तस्वीर ठहे थी, रोशनी टकराइजी वञे थी प्लेन मिरर में। इहो असांखे 10.11 में जेको आहे सो ॾेखारे थो। हाउ प्लेन मिरर फॉर्म्स एन इमेज, जेको आहे सो कीअं फॉर्म्स में सूरत में आईनो जेको आहे सो कीअं सूरत में अचे थो, जेको आहे सो तस्वीर जी सूरत में। In the plane mirrors, we use the laws of reflections while during drawing the image of the object। जेकॾहिं ड्राइंग कयूं इमेज जी, हीअ जेको आहे जेका हे ऑब्जेक्ट आहे हेॾां जेको बीठल आहे, इमेज थी थिए हुते तस्वीर थिए थी। As the you see from of picture send the rays of top of bottoms of the object to the mirrors and reflect them with the same angle it hits the mirror। ये सेम एंगल ठहे थी, जेको प्लेन मिरर आहे यानी शीशो आहे, शाइनी ऐं स्मूथ आहे, उन ते एंगल जेको आहे सो छा थी ठहे, सेम थी ठहे, तंहिंजे करे असांखे तस्वीर ॾेखारिजे थी। It extensions of reflected rays gives us image of the object, the orientation of height makes same the object in the plane mirror always virtual image is formed। प्लेन मिरर ते जेको आहे सो वर्चुअल इमेज ठहे थी, यानी माना खाॿे पासे ॾे असां जे सिधा बीठा आहियूं त खाॿे पासे ॾे तस्वीर असांजी ठहे थी प्लेन मिरर में। इमेज ऑब्जेक्टिव फॉर्मेट इज़ द बिहाइंड इमेज सेम डिस्टेंस ऑब्जेक्ट। इमेज जेको आहे सो छा थी थिए, तस्वीर ठहे थी खाॿे पासे ते। ऐं अच्छा, एम्बुलेंस में जेको लिखियलु हूंदो आहे, एम्बुलेंस में उबतो इन लाइ लिखियलु हूंदो आहे त जेको आहे सो हुनखे तस्वीर खे तस्वीर अचण वारे माण्हूअ खे जेको आहे सो छा लॻे, सिधी लॻे। छाजे करे असांजी जेका तस्वीर ठहंदी आहे हुन में आईने में, उहा असां सिधा बीठा हूंदासीं त खाॿी ठहंदी, तंहिंजे करे खाॿनि अखरनि में उबतो लिखियलु हूंदो आहे। तंहिंजे करे एम्बुलेंस में जीअं अचण वारे माण्हूअ खे आईने में जेको हूंदो अथसि भरिसां उन में सिधो ॾेखारिजे। कंपेरिजन ऑफ इमेज फॉर्मेट प्लेन मिरर एंड पिन होल कैमरा। कंपेरिजन था कयूं, भेट था कयूं त जेको आहे सो तस्वीर कीअं थी ठहे हिकिड़ी प्लेन मिरर में, शीशे में, ऐं जेको आहे सो कैमरा में। पिन होल कैमरा आहे जेका असांजी प्लेन मिरर, पिन होल कैमरा वर्चुअल हिन में ठहे थी, यानी माना खाॿी पासे ॾे असां सिधा बीठा हूंदासीं त खाॿे जी जेको आहे सो ॾेखारबी, हुन में रियल थी ठहे। लेटरेट इनवर्जन लेफ्ट राइट, जेकॾहिं लेफ्ट में बीठो हूंदो राइट में ॾेखारबी। वर्टिकल इनवर्जन्स अपसाइड डाउन, हुन में अपसाइड डाउन, हुन में जेको आहे सो साॻी तस्वीर ॾेखारबी कैमरा में। एट द सेम डिस्टेंस वेरी, हुन में डिस्टेंस जेको आहे सो इलाही ॾियणो पवंदो हुए, सेम डिस्टेंस ॾेखारंदी, हीअ जेको आहे सो परे ॾेखारबी थोरी पिन होल कैमरा वारी।
हीअ जेका तस्वीर ठहंदी असांजी आईने में शीशे में जेका तस्वीर असांजी सेम साइज़ जी ठहंदी टे सेम डिस्टेंस साॻी डिस्टेंस ते हेॾे जेको आहे छा थींदो जनरली स्मॉलर देन द ऑब्जेक्ट हुन में जेको आहे सो नंढो ऑब्जेक्ट ॾेखारिबो हिननि ॿिन्हिनि जे विच में जेको आहे सो इहो ई असांजो फ़र्क़ु आहे हाउ मेनी टाइम्स डू यू लुक यूअर फेस इन मिरर इन अ डे तव्हां केतिरा भेरा जेको आहे सो पंहिंजो मुंहुं ॾिसंदा हो शीशे में बिसाइड बींग यूज़ड टू चेक अवर अपीयरेंस प्लेन मिरर हैव मैनी अदर यूज़िस तव्हां केतिरा ई जेको आहे सो कमु कंदा आहियो प्लेन मिरर आर यूज़ड एनी मैनी टाइप्स ऑफ ऑप्टिकल से इंस्ट्रूमेंट एज रिफ्लेक्टर प्लेन मिरर जेको आहे सो ऑप्टिकल मैनी टाइप्स ऑप्टिकल आहे ॾिसण जे लाइ इस्तेमालु कयो वेंदो आहे काई कंहिंजी शिकिल The purpose of plane mirror these instruments that change direction of light and direction we light change kando are some of examples such as instruments we see in our daily life microscope telescope periscope and kaleidoscope कुझु जेको आहे सो मिसाल आहिनि इहे प्लेन मिरर जा जंहिंमें असां शीशो इस्तेमालु कंदा आहियूं कनकेव लेंस ऐं कन्वेक्स लेंस इस्तेमालु कंदा आहियूं माइक्रोस्कोप आहे ऐं टेलीस्कोप आहे माइक्रोस्कोप माना जेको आहे सो इन शयूं जेके नंढड़ियूं हूंदियूं आहिनि उनखे वॾो करे ॾिसबो आहे ऐं टेलीस्कोप माना परे जेके 1000 किलोमीटरनि ते परे हूंदियूं आहिनि उन शयुनि खे असां जेको आहे ॾिसंदा आहियूं प्रेसीस्कोप बि अहिड़े तरीक़े सां हूंदो आहे ऐं कैलडीस्कोप इहो हूंदो आहे हिन में ॿ मिरर लॻियल हूंदा आहिनि तस्वीर में ॿ मिरर जेको आहे सो शिकिल खे छा कंदा आहिनि चेंज करे ॾींदा आहिनि कैलडीस्कोप में हिते हिन जी फिगर बि ॾेखारी वई आहे हिते बि मिरर हूंदो आहे हुते बि मिरर हूंदो आहे हिन फिगर में 10.16 में प्रेज़ीस्कोप उन में जेको आहे सो हूंदो आहे ॿ उन्हनि जे करे जेको आहे सो प्रेज़ीस्कोप में असांजी शिकिल जेको आहे सो छा थींदी आहे तब्दील थी वेंदी आहे अहिड़े तरीक़े सां कैलडीस्कोप आहे कैलडीस्कोप यूज़ मल्टीपल ऑब्जेक्ट ऑफ कैलडीस्कोप इज़ अ ट्यूब यूज़ मल्टीपल इमेज ऑफ द ऑब्जेक्ट इलाही तस्वीर करण जे लाइ असां इहो जेको आहे सो कैलडीस्कोप इस्तेमालु कंदा आहियूं इट इज़ कंसिस्ट ऑफ 2 or more प्लेन्स मिरर्स इनक्लाइंड ऑफ द अदर इहो कंसिस्ट हूंदो आहे 2 आईना हूंदा आहिनि शीशा हूंदा आहिनि या इन खे ॿिनि खां वधीक हूंदा आहिनि कैलडीस्कोप ऑपरेट्स ऑन द प्रिंसिपल ऑफ मल्टीपल रिफ्लेक्ट इहो मल्टीपल रोशनीअ खे यानी माना हिक खां वधीक रोशनीअ खे छा कंदो आहे टकराए मोटाए ॾींदो आहे Where several mirrors are placed at the angle one another usually 60% जी जेको आहे सो हुन ते एंगल ठहंदी आहे मथे वारे ते जेको आहे सो 45 जी एंगल ठहंदी आहे के प्रेसीस्कोप में Typically there are 3 rectangular mirrors of 16% to each other so the form of triangle जेको आहे सो ठहंदी आहे color bands or any other color object placed between mirrors कलर खे जेको आहे सो बैंड्स कंदो आहे पोइ जेको आहे सो ॿिया तस्वीरां उन्हनि जे विच में ॿियूं तस्वीरां ॾींदो आहे इलाही खोड़ सारियूं turning of tube constantly pattern is observed every time due to multiple reflection of the colored object मेकिंग ऑफ कैलडीस्कोप कनकेव लेंस ऐं कन्वेक्स लेंस इहे ॿई जेको आहे सो छा आहिनि शीशा आहिनि इहे जेको आहे सो इस्तेमालु कया वेंदा आहिनि माइक्रोस्कोप में बि इस्तेमालु थींदो आहे टेलीस्कोप में बि इस्तेमालु थींदो आहे कैमराज़ में बि इस्तेमालु थींदो आहे ॿियनि हंधि खोड़ सारियुनि शयुनि जे जेको आहे सो इस्तेमालु थींदो आहे असां जेको आहे नज़र जे लाइ बि जेको आहे सो पाईंदा आहियूं कनकेव लेंस ऐं कन्वेक्स लेंस ॿई जेको आहे इहे छा आहिनि शीशा आहिनि इहे आमतौर ते हर कंहिं शइ में जेको आहे सो छा थींदा आहिनि इस्तेमालु थींदा आहिनि अॼु जो लेक्चर असांजो हुते ई कंप्लीट थियो महिरबानी करे हिन चैनल खे सब्सक्राइब कंदा तव्हांजी वॾी महिरबानी